सर लेके हाथों में नाच सुनो सिक सर लेके हाथों में नाच पैसा लेके जाइह बोरा में सिक सर लेके हाथों में नाच पैसा लेके जाइह बोरा में नाच आइल बारू ए गुड़िया सुनो रंगदार के टोला में नाच आइल बारू ए गुड़िया सुनो रंगदार के टोला में सिक सर लेके हाथों में नाच पैसा लेके जाइह बोरा में सिक सर लेके हाथों में नाच पैसा लेके जाइह बोरा में नाच आइल बारू ए गुड़िया सुनो रंगदार के टोला में नाच आइल बारू ए गुड़िया सुनो रंगदार के टोला में के रंगदारी 1200 चर्चा में टीवी न्यूज में जाके देखो नम छपाइल बट परचा में ए जा सुनो यहाँ के लइका के रंगदारी 1200 चर्चा में टीवी न्यूज में जाके देखो नम छपाइल बट परचा में बात में होला लड़ाई ए बाछी सुना बात में होला लड़ाई पुलिस आवे नहीं हाला में बात में होला लड़ाई पुलिस आवे नहीं हाला में नाच आइल बारू ए गुड़िया सुनो रंगदार के टोला में नाच आइल बारू ए गुड़िया सुनो रंगदार के टोला में सबे आलम के गाना बजा के राहत बगोरिया नाच बुढ़ुआ लइका छवारी के सन के तनी तनी के बाट आओ ना बाटिए द अफजल आशिकाना के गाना बजा के राहत बगोरिया नाच बुढ़ुआ लइका छवारी के सन के तनी तनी के बाट नोट दबा के ओठ मलिहा बाद मुहे करे जाले ला नोट दबा के ओठ मलिहा रहब तू भाला में नोट दबा के ओठ मलिहा रहब तू भाला में नाच आइल बारू ए गुड़िया सुनो रंगदार के टोला में नाच आइल बारू ए गुड़िया सुनो रंगदार के टोला में। माँ जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो माधोपुर।